एक काजल। एक काजल तो बहुत ही सुपर हिट मनी मिराज के भोजपुरी सॉन्ग आवे अलावा भाई लोग अभी खाली एक पोस्टर आइल बा जौन पोस्टर एल्बम के नाम हो काला चश्मा। तो हम रउआ लोगन से बता दी ई गाना गायत्री फिल्म यूट्यूब चैनल पर आवे वाला बा आ बहुत ही जल्द ई गाना आवे वाला बा काला चश्मा। ये गाना के लिखले बड़न मनु साहू आ म्यूजिक डायरेक्टर सत्येंद्र जी बानी और ये गाना के चांद जी गईले बानी और शिल्पी राज। अगर रउआ भी मनी मिराज के और चांद जी के फैन बानी तो भैया लो ये वीडियो के एगो लाइक कमेंट शेयर जरूर कर लो और हमारा चैनल पर बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब जरूर कर लो। जौन भी गाना आवेला चांद जी के और मनी मिराज के वो गाना सुपर डुपर और काफ़ी ब्लास्ट गाना रहेला भाई लोग। ये दोनों जना के जोड़ी भोजपुरी इंडस्ट्री में बहुत दिन से चलता ऐसा ही लगातार चलते रही भाई लोग। जौन एल्बम बा काला चश्मा एकर जौन वीडियो रिकॉर्ड भइल बा बहुत ही हाई लेवल के वीडियो बनावल गइल बा भाई लोग। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम साइडमैन नारायण निराला रउआ सबके छोट भाई ऐसा ही अपना भाई के प्यार और दुलार देते रही लो और हमरों के आगे बढ़ाते रही लो। तो भाई लोग फिर हम मिले अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।